साहब जन के त पाण पंहिंजे प्यारे शागिर्द के दिस्तार बंदीअ जो वकड़ ॾियनि। उन खां पोइ ही आजिज़ गुज़ारिश कंदो हाफ़िज़ फ़हीम अहमद साहब जन के त पाण जी पंहिंजे प्यारे शागिर्द के दिस्तार बंदीअ जो वकड़ ॾियनि ऐं दिस्तार बंदी मुकमिल थी हाफ़िज़ मोहम्मद ताहिर जी इन आजिज़ जी तरफ़ां बि लख लख मुबारक हुजनि हाफ़िज़ साहब के। उन हाफिज मोहम्मद ताहिर खां बाद में मोहतरम हाफिज रेहान अली वलद रियाज अहमद अब्बासी साहब जन उन्हनि खे लख लख मुबारक हुए दिस्तार बंदीअ जे लाइ अॻियां अचनि। सभ खां पहिरियों वक़्तु मोहतरम साईं कुर्बान अली अब्बासी साहब जन खे गुज़ारिश कंदुसि त पाण नंढड़े हाफ़िज़ क़ुरान के दिस्तार बंदीअ जो पहिरियों वक़्तु ॾियनि। उन खां पोइ मोहतरम साईं हाफ़िज़ अल्ताफ़ हुसैन साहब जन खे गुज़ारिश कंदुसि त पाण पंहिंजे प्यारे शागिर्द के दिस्तार बंदीअ जो वक़्तु ॾियनि। उन खां पोइ संदन जे प्यारे वालिद मोहतरम रियाज़ अहमद के गुज़ारिश कंदुसि त पाण पंहिंजे फर्ज़ंद के दिस्तार बंदीअ जो वक़्तु ॾियनि। उन खां पोइ डॉक्टर इम्तियाज़ अहमद अब्बासी साहब जन के गुज़ारिश कंदुसि त पाण हाफ़िज़ सगोरे के दिस्तार बंदीअ जो वक़्तु ॾियनि। उन खां पोइ मोहतरम दोस्त प्यारे एजाज़ अहमद अब्बासी साहब जन के गुज़ारिश कंदुसि त पाण जे पंहिंजे भाइटे के दिस्तार बंदीअ जो वक़्तु ॾियनि। उन खां पोइ मोहतरम हाफ़िज़ अब्दुल क़दीर अब्बासी साहब जन के गुज़ारिश कंदुसि त पाण पंहिंजे प्यारे मोहतरम डॉक्टर अताला साहब जन के गुज़ारिश कंदुसि त नंढड़े के सभु गॾिजी अचे दिस्तार बंदीअ जे उन अमल में शिरकत कनि। ऐं मुमताज़ अली के गुज़ारिश कंदुसि त पाण बि हथु गॾनि। दोस्त साबिर अलीअ खे गुज़ारिश कंदुसि उनजे फर्ज़ंद क़ुरान पाक वक़्त जे लाइ मां गुज़ारिश कंदुसि। मोहतरम साईं कुर्बान अली अब्बासी साहब जन खे गुज़ारिश कंदुसि त पाण हाफ़िज़ सगोरे के दिस्तार बंदीअ जो वक़्तु ॾियनि। उन खां पोइ डॉक्टर इम्तियाज़ अली अब्बासी साहब जन खे गुज़ारिश कंदुसि त पाण अची नंढड़े जे दिस्तार बंदीअ जे अमल में शिरकत कनि। उन खां पोइ इहा आजिज़ हाफ़िज़ अल्ताफ़ हुसैन खे गुज़ारिश कंदो त उन नंढड़े खे दिस्तार बंदीअ जे अमल में हिसो गंढनि। हाफ़िज़ अब्दुल क़दीर ऐं हाफ़िज़ फ़हीम अहमद साहब जन खे गुज़ारिश कंदुसि त पाण हिन अमल में शिरकत कनि। ऐं साईं मोहम्मद चन्ना साहब जन खे गुज़ारिश कंदुसि मोहम्मद बश चन्ना साहब जन खे त अची हिन नंढड़े जे हुन दिस्तार बंदीअ में शफ़क़त जो हथु घुमाइनि ऐं हुन दिस्तार बंदीअ खे मुकमिल कनि। हीअ आजिज़ बि हिसो गंढे थो सवाबु। मिठाई खणी आ प्यारा भाइरो ही अमल को नंढड़ो अमल कोन्हे। कदुर वारा कम थिया खुटा खरीदार हीरन ऐं जवारनि जी के साल कलंदा सार जेके लो कुटनि लोहार तन खे कहिड़ो कदुर सोन जो भली जायूं मायरूं सदियूं सालिहनि। शाह साहब भली जायूं मायरूं सदियूं सालिहनि महशर जे मैदान में तनी वॾा दाज मिलनि। बाक़ी ॿियनि वेचारियुनि त ओजागाई अजाया कया सेवा कर समूड जी जिते जर वहे तो जाल सहसे वहन सीर में माणक मोती लाल जे मासो मिलई माल त पुजारा पुर थी। त प्यारा भाइरो ही हाफ़िज़ क़ुरान हुज़ूर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी हदीस पाक आहे। हुज़ूर फरमाइनि था त जॾहिं
क़यामत जो ॾियारो थींदो त हिकिड़ा अहिड़ा शख़्स हूंदा जंहिंजे सिरनि मुबारकनि ते मथनि ते सोना ताज पातल हूंदा। माण्हू रश्क कंदा, चवंदा त ही केर आहिनि, छा ही पैगंबर भलारा आहिनि या ही शहीद आहिनि, ही के वॾा ग़ाज़ी आहिनि, ही केर ख़ुश नसीब आहिनि जंहिंजे सिरनि मुबारकनि ते सोना ताज पातल आहिनि। उन्हनि खे फरमायो वेंदो त ही उहे ख़ुश नसीब आहिनि जंहिंजी औलाद दुनिया में क़ुरान पाक हिफ़्ज़ कयो, उन क़ुरान पाक ते अमल कयो, उहे उन्हनि जा ही वालिदैन आहिनि। त प्यारा भाइरो, उन जा वालिदैन खे सोना ताज अंदाज़ो लॻायो त जन क़ुरान पाक पढ़ियो हूंदो, जंहिंजे दिलनि में क़ुरान पाक आहे, उन्हनि जो केतिरो न शान हूंदो। त प्यारा भाइरो, असांजो उस्ताद मोहतरम साईं मोहम्मद सिद्दीक़ साहब जन ॿुधाईंदा आहिनि, मिसाल ॾींदा आहिनि त असां क़ुरान पाक जंहिं शइ में हूंदो आहे, मिसाल कपिड़े में ढकियल हूंदो आहे, त असां उन क़ुरान पाक खे चुमी ॾियण जे लाइ उन कपिड़े खे पहिरियां चुमी ॾींदा आहियूं। एसी ताईं असां अक़ीदत ऐं मोहबत रखंदा आहियूं जो जंहिं काठ ते क़ुरान पाक हूंदो आहे त असां उन काठ जो बि अदब कंदा आहियूं, उन रहेल जो, उन ताक़ीअ जो बि अदब कंदा आहियूं, उन ताक़ीअ खे, उन काठ खे बि असां चुमंदा आहियूं। त प्यारा भाइरो, असां बेक़दर आहियूं, असां दुनिया परस्त आहियूं, दुनिया जी तवजो आहे, पर क़दुरु तॾहिं पवंदो जॾहिं असां खे इन जी हक़ीक़त जी ख़बर पवंदी। त प्यारा भाइरो, ॿियो न, असां जेकॾहिं मुकमिल पंहिंजी औलाद खे क़ुरान पाक हिफ़्ज़ नथा करायूं, घटि में घटि जेके अहम जेके निमाज़ में पढ़ंदड़ सूरतूं आहिनि, 10 सूरतूं अलम तरह कैफ़ खां वठी वन्नास ताईं, ऐं सूरतुल मुल्क थी, अर रहमान थी, मुज़म्मिल थी, तबारकल्लज़ी, सूरह यासीन, अर रहमान, सूरह वाक़िया, इहे जेके वॾियूं वॾियूं नंढियूं मशहूर सूरतूं आहिनि, घटि में घटि इहे पंहिंजी औलाद खे हिफ़्ज़ करायूं, पाण बि हिफ़्ज़ कयूं। यकीन ॼाणो, जेको इन्हनि खे हिफ़्ज़ करे पंहिंजी ज़िंदगीअ में मामूल बनाईंदो, उन जी ज़िंदगी अहिड़ी न ख़ुशहाल ऐं सुहिणी थी पवंदी जो उनजो सुकून ऐं सुकून हूंदो। त प्यारा भाइरो, जेकॾहिं असां घणो नथा वञूं, घटि में घटि यासीन शरीफ़ सूरह मुल्क खे हिफ़्ज़ करायूं, पाण बि कयूं, पंहिंजे बच्चनि खे बि करायूं, इंशा अल्लाह ताला घणो सवाब मिलंदो। हीअ आज हिकु हमद पढ़ी, उन खां पोइ हिकु ॿ मिसरो ऐं क़ुरान पाक जे हवाले सां पढ़ंदो। मेरे रब कहाँ पे नहीं है तू, तेरी शान जल्ल जलालुहु। मेरे रब कहाँ पे नहीं है तू, तेरी शान जल्ल जलालुहु। तेरी ज़र्रे ज़र्रे में है नमो, तेरी शान जल्ल जलालुहु। तेरी कुदरतों का शुमार क्या, तेरी वुसअतों का हिसाब क्या। तेरी कुदरतों का शुमार क्या, तेरी वुसअतों का हिसाब क्या। तू मुहीत आलम रंगबू, तेरी शान जल्ल जलालुहु। मेरे रब कहाँ पे नहीं है तू, तेरी शान जल्ल
जलालहू। तेरा फैज़ फैज़ अलीम है, तू ही मेरा रब्बे करीम है। तेरा फैज़ फैज़ अलीम है, तू ही मेरा रब्बे करीम है। मेरे दिल में है तेरी आरज़ू, तेरी शान जल्ल जलालहू। मेरे रब कहाँ पे नहीं है तू, तेरी शान जल्ल जलालहू। जिसे चाहे तू वो अजीज है, जिसे तू न चाहे ज़लील है। जिसे चाहे तू वो अजीज है, जिसे तू न चाहे ज़लील है। तेरे हाथ दिल्लत आबरू, तेरी शान जल्ल जलालहू। मेरे रब कहाँ पे नहीं है तू, तेरी शान जल्ल जलालहू। कभी हमद तेरी लबों पे हो, कभी नात तेरे हबीब की। कभी हमद तेरी लबों पे हो, कभी नात तेरे हबीब की। है रियाज़ की यही आरज़ू, तेरी शान जल्ल जलालहू। मेरे रब कहाँ पे नहीं है तू, तेरी शान जल्ल जलालहू। क़यामत कदह न थींदी जैसी कुरान हूंदो। क़यामत कदह न थींदी जैसी कुरान हूंदो। और अब जो कसम सलामत, रब जो कसम सलामत, सारो जहान हूंदो। क़यामत कदह न थींदी जैसी कुरान हूंदो। ही बादशाह फिर को ज़मानो मट बियो ही बादशाह फिर को ज़मानो पर हिन सूखी
अॻियो ईशान हूंदो क़यामत कॾहिं न थींदी जैसी कुरान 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 हूंदो रब जो कसम सलामत रब जो कसम सलामत सारो जहान हूंदो क़यामत कॾहिं न थींदी जैसी कुरान हूंदो दुनिया में वॾी शान आहे हाफ़िज़न सदोरनि जो महशर में मुस्तफ़ा महशर में मुस्तफ़ा हर को जवान हूंदो क़यामत कॾहिं न थींदी जैसी कुरान हूंदो क़यामत कॾहिं न थींदी जैसी कुरान हूंदो रब जो कसम सलामत सारो जहान हूंदो क़यामत कॾहिं न थींदी जैसी कुरान हूंदो हिन वक़्तु ही आजिज़ मोहतरम हाफ़िज़ अब्दुल क़दीर साहिब जन खे गुज़ारिश कंदो त पाण अची पंहिंजी सुरीले आवाज़ सां असांजे दिलनि खे मुनवर करम फरमाए सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह हाफ़िज़न जैसो ज़राज़ किस्म जणत ॾुखियो हाफ़िज़न जैसो ज़राज़ किस्म जणत ॾुखियो हिन हाफ़िज़ क़ुरआन खे सम्झण त ॾुखियो हिन हाफ़िज़ क़ुरआन खे सम्झण त ॾुखियो हाफ़िज़न जैसो ज़राज़ खे सम्झण त ॾुखियो हिन हाफ़िज़ क़ुरआन खे सम्झण त ॾुखियो
दिसंदा वया पढ़दा वया हाफिज भी थी वया दिसंदा वया पढ़दा वया हाफिज भी थी वया हाफिज भी थी वया करीम रब मुझे बेनियाज़ रब मुझे सोहने करीम रब मुझे खालिक रब मुझे मालिक रब जेको तुझो भी रब्बा जेको मुझो भी रब्बा जे असां सभिनी खे पैदा कयो आ पूरी कायनात में उन खालिक जो चर्चो हली रहियो आ उन मुझे सोहने करीम रब पंहिंजे सोहने कुरान करीम जे अंदर इरशाद फरमाया हुम्मा औरसनल किताबल्लज़ीन इस्तफ़ैना मिन इबादिना मुझे बेनियाज़ रब फरमायो असां कुरान करीम उन्हनि खे अता फरमाईंदा आहियूं उन्हनि जी दिलनि में छुपाए छॾींदा आहियूं उन्हनि खे अता फरमाए छॾींदा आहियूं जेके असां चूंडींदा आहियूं असां पंहिंजे बानड़नि खे उन्हनि पंहिंजे बानड़नि खे मुंहिंजा अल्लाह साईं बानड़ा त खोड़ सारा कुरान करीम त कुरान करीमा मुझे बेनियाज़ रब फरमायो असां चूंड कंदा आहियूं कीअं चूंड कंदा आहियूं कहिड़े तरीक़े सां चूंड कंदा आहियूं मुझे अल्लाह फरमायो असां उन्हनि जी दिलनि खे साफ़ ॾिसंदा आहियूं दुनिया जो दस्तूर हूंदो आहे मुझे अल्लाह कुरान करीम जो वारिस हिननि खे बनायो आहे जॾहिं को दुनिया जो भी दस्तूर हूंदो आहे के प्लाट जो मालिक पीउ पंहिंजे पुट खे बनाईंदो आहे ऐं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ जॾहिं पुट बि न हूंदो आहे जेके मर्ज़ी बणेसि चाहे उनखे पंहिंजी मिल्कियत जो मालिक बणाए उन मिल्कियत जो त मालिक उहो आहे जंहिंजी ज़मीन आहे मुंहिंजो बेनियाज़ रब तो फरमाए असां उन्हनि खे वारिस कुरान करीम जो बनाईंदा आहियूं उन्हनि जी दिल में छुपाए छॾींदा आहियूं जेके असां चाहींदा आहियूं इहो कुरान करीम जा हाफ़िज़ वेठा आहिनि उन्हनि जे वालिदैन खे बि लख लख मुबारकूं हुजनि हिननि खे बि लख लख मुबारकूं हुजनि अॼु दिलि मुंहिंजी एॾी त ख़ुशि थी आहे जॾहिं को हीअ हाफ़िज़ कुरान करीम जा हाफ़िज़ बणिया विया मुंहिंजी दिलि एॾो ख़ुशि थींदी आहे जीअं यूट्यूब जे ज़रिए या फेसबुक जे ज़रिए या नेट जे आल नेट जे ज़रिए मां पैगाम ॾींदो आहियां सभई अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह ॿुधंदा हूंदो मां पैगाम ॾींदो आहियां हक़ ऐं सच जो पैगाम ॾींदो आहियां ख़ुसूसन इहो पैगाम ॾींदो आहियां वालिदैन खे अपील कंदो आहियां कहिड़ी अपील पंहिंजे बचड़नि खे कुरान करीम पढ़ायो ऐं सेखारियो बस इहो सामे कुरान करीम बचो आहे इहो छा बचो आहे असां में कुझु बचो आहे असां में कुझु बचो हुजे पोइ साईं तव्हां चओ हा साईं हीअ असांजो हा असांजा ख़तीब साहब फरमाईंदा आहिनि असांजा उस्ताद फरमाईंदा आहिनि जॾहिं अंग्रेज़ी पंहिंजे बचिड़े खे पढ़ायूं था या स्कूल पंहिंजे बचिड़े खे पढ़ायूं था छाजे लाइ छो असां इन सोचींदा आहियूं सुभाणे असांजो बचिड़ो ॾुखियो थींदो अॼु असां पंहिंजे बचिड़नि खे डॉक्टर बनायूं सुभाणे असां पंहिंजे बचिड़नि खे इंजीनियर बनायूं परीहं असां पंहिंजे बचिड़नि खे को ऑफिसर बनायूं इहो हूंदो आहे न जॾहिं क़ुरान करीम जो हाफ़िज़ अल्हम्दुलिल्लाह मां हाफ़िज़ क़ुरान आहियां या न आहियां त गुनाहगार अल्हम्दुलिल्लाह गुनाहगार आहियां लेकिन क़ुरान करीम जो हाफ़िज़ आहियां अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला मूंखे सभु कुझु अता फरमायो आहे वॾे में वॾी नेमत त मुंहिंजा वालिदैन आहिनि ॿिए नंबर में मुंहिंजो उस्ताद आहे अॼु जेकॾहिं वालिदैन न हुजनि त मां बि न हुजनि जेकॾहिं मां आहियां
त जेकॾहिं मुंहिंजो उस्ताद न हुजे त मां हिन मंज़िल ते ऐं हिन सूरत में न हुजां त हीअ क़ुरान करीम जा हाफ़िज़ हीअ उहे हाफ़िज़न ॾिसंदा वेंदा आहिनि पढ़ंदा वेंदा आहिनि मश्करियूं बि कंदा आहिनि डंडो बि सहंदा आहिनि दड़को बि सहंदा आहिनि जॾहिं बचिड़ो ॾिसंदा आहियूं मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अबो जॾहिं पंहिंजे बचिड़े जे अबो जॾहिं पंहिंजे बचिड़े खे दड़को ॾींदो आहे डिॼंदो आहे कहिड़ी ख़बर मुंहिंजा मता मुंहिंजो बचिड़ो नाराज़ थी वञे अज़ीज़नि मां इहो छा आहे इहो सभु कुझु अदब आहे हिननि खे दुआ कयो अञा इहे कारी थियनि इहे आलिमे दीन थियनि इहो सभु कुझु थियनि कंहिंजो हिसो आहे असांजी दाली शहर जो हिसो आहे ईअं आहे या न आहे त हीअ शाइर अॻिते फरमाए थो अॻिते ॿुधायूं था इंशाअल्लाह ॾिसंदा विया पढ़ंदा विया हाफ़िज़ बि थी विया हाफ़िज़ बि थी विया उन ज़हन वारे ॿार खे सम्झण त ॾुखियो है हिन ज़हन वारे ॿार खे सम्झण त ॾुखियो हिन हाफ़िज़ क़ुरान खे सम्झण त ॾुखियो हाफ़िज़नि जे सोज़ राज़ खे सम्झण त ॾुखियो हिन हाफ़िज़ क़ुरान खे सम्झण त ॾुखियो वठंदा विया झुकंदा विया कामयाबी थी विया कामयाबी थी विया वठंदा विया झुकंदा विया कामयाबी थी विया कामयाबी थी विया उन दुआ वारे असर खे सम्झण त ॾुखियो हिन हाफ़िज़ क़ुरान खे सम्झण त ॾुखियो हाफ़िज़नि जे सोज़ राज़ खे सम्झण त ॾुखियो हिन हाफ़िज़ क़ुरान खे सम्झण त ॾुखियो सहंदा विया लिखंदा विया आलिम बि थी विया आलिम बि थी विया हिते अची वे आलिम जी ॻाल्हि जॾहिं आलिम थींदो त डॉक्टर भी थींदो जॾहिं आलिम थींदो त टीचर भी थींदो जॾहिं आलिम थींदो त इंजीनियर भी थींदो छो त जॾहिं आलिम थींदो आहे त उन में लिखत भी हूंदी आहे उन में पढ़ाई भी हलंदी आहे उन में सभु कुझु हलंदो आहे इंसान खे सारी ख़बर पइजी वेंदी आहे अॼु नौजवान ॾिसो हिते माशाअल्लाह काफ़ी सारा वेठा आहिनि हिननि में कुझु जेकॾहिं मां हथु खणा त वुज़ूअ जा फ़र्ज़ ॿुधा त चुप करे बीह रहंदो छो असां इंसान न आहियूं गुस्ल जा फ़र्ज़ नथा अचनि असां बसि ॼणियो निपायो जवान कयो शादी कराई तूं ॼाण तुंहिंजो कमु ॼाणे ऐं इंसान तोखां पुछाणो कयो वेंदो तॾहिं ख़बर तोखे औलाद ॾिनो उनखे छा सेखारी ईअं आहे या न जॾहिं साईं चयो त हाफ़िज़ क़ुरान साईं पंहिंजे अंदाज़ में ॿुधायो ऐं पंहिंजे अंदाज़ में ॿुधाया साईं चयो मुंहिंजे आका मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत है ताजदार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो छा फरमाए त जॾहिं क़यामत ईंदी क़यामत जो ॾींहाड़ो थींदो त इहो हाफ़िज़ क़ुरान इन हूंदा हिन जी हीअ सिज जी बि रोशनी घटि आहे हिन जी रोशनी घणी थी वेंदी माण्हू पुछंदा त इहे केरु आहिनि वली नबी गाज़ी शहीद इहे केरु आहिनि पोइ उहे चवंदा त ही न गाज़ी आहिनि न शहीद आहिनि न नबी आहिनि न इहे वली आहिनि ये हाफ़िज़ क़ुरान ऐं हू केरु आहिनि उन जे सिर ते ताज पातल हूंदो सोनो ताज पातल हूंदो उन जी बि रोशनी सिज खां वधीक चमकंदड़ हूंदी अज़ीज़ानी मन जॾहिं वालिदैन जे मथड़े ते सोनो ताज हुजे
ये तो के दुनिया कबूल आया वो आखिरत तो के कबूल आ ये दुनिया तो तू जिए तिया गुजारे चली दे लेकिन जने कयामत जो ॾींहुं होंदे उतो उते तो जो केर होंदो वञनि था माण्हू मरी था वञनि उन जो केर आ ॾिसो था केर बि नाहे को आहे केर जॾहिं असां बि मरी वेंदासीं असांजो बि केर कोन हूंदो बचिड़ो हाफ़िज़ क़ुरान हूंदो चार कुल पढ़ंदो तव्हांखे बख़्शींदो तव्हांजी क़यामत संवारजी वेंदी आहे या न तव्हांखे मुबारकूं हुजनि छा वठंदा विया लिखंदा विया हाफ़िज़ कामयाब थी विया आलिम भी थी विया उन मार जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आ उन मार जे अंदाज़ खे सम्झण त ॾुखियो आ हिन हाफ़िज़ क़ुरान खे सम्झण त ॾुखियो आ हाफ़िज़नि जे सोज़ राज़ खे सम्झण त ॾुखियो आ हिन हाफ़िज़ क़ुरान खे सम्झण त ॾुखियो आ ये डॉक्टर बहुत इम्तियाज़ जी फरमाइश ये नहीं आ शायद तव्हां न ॿुधी तुझी याद आसीने में तुझी याद आसीने में हुजा सिद्ध या मदीने में तो याद कया तो अमा तो ले दुआओं गुरा तो अमा तुझी याद आसीने में हुजा सिंध या मदीने में तोखे याद कया तो अमा तो ले दुआओं गुराया तो अमा होंदी पंज तन जे टोले में ज़हरा जे टोली में होंदी पंज तन जे टोले में ज़हरा जे टोली में इहे अर्ज़ कया तो जॾहिं जन्नते बकी तो वञा तोखे याद कया तो तो ले दुआओं गुरा तो अमा तुझी याद आसीने में हुजा सिंध या मदीने में तोखे याद कया तो तो ले दुआऊं गुरा तो अमा कि विसरा मिठियूं बोलियूं अल्लाह अल्लाह जूं कि मिसरा मिठियूं बोलियूं अल्लाह अल्लाह जूं लोलियूं तुझा थोरा मञा तो लाही कोन सग से तुझा थोरा तोखे याद कया तो ले दुआओं गुरा तो अल्लाह दादा
पयो रोइल खे रब के कान अमड़ियूं खसे अल्लाह दाद पयो रोइल खे रब के कान अमड़ियूं खसे इहे दुखड़ा सहा तो तुझो ना चुमा तो तो याद कया तो तो लगाऊं गुरा तो तुझी यादे आसीने में हुजा सिद्धिया मदीने में तो याद कया तो तो लगाऊं गुरा तो अमा रब जो शान पढ़ कुरान पाक कुरान कम ईंदे रब जो शान पढ़ कुरान पाक कुरान कम ईंदे पाक कुरान कम ईंदे साथ कबर में भी दीदे रब जो शान पढ़ कुरान पाक कुरान कम ईंदे नाज़िल थियो जे यार मथा बेड़ा कदो सो पार हितां नाज़िल थियो जे यार मथा बेड़ा कदो सो पार हितां मिलद ईमान पढ़ कुरान मिलद ईमान पढ़ कुरान पाक कुरान कम ईदे पाक कुरान कम ईदे सब कम तुझा सौला थींदा कॾहिं न तोखे दुख मिलंदा सब कम तुझा सौला थींदा कॾहिं न तोखे दुख मिलंदा आहे फरमान पढ़ कुरान पाक कुरान कम ईंदे पाक कुरान कम ईंदे सोहणी तिलावत जारी कर तुरत कबर जी तैयारी कर सोहणी तिलावत जारी कर तुरत कबर जी तैयारी कर खण सामान पढ़ कुरान पाक कुरान कम ईंदे पाक कुरान कम ईंदे पत्थर पे तो लाई पानी थिया विच दरिया मां रस्ता मिला पत्थर पे तो लाई पानी थिया विच दरिया मां भी रस्ता मिला रख ईमान पढ़ कुरान पाक कुरान कम ईंदे पाक कुरान कम ईंदे अब्दुल कर एहतराम अबे जोने थे अबो भी अबो आ अब्दुल कर एहतराम अबे जोने थे अबो भी अबो आ चप चुमियों जने एक बे के आए चप चुमियों जने एक बे के जने बाबू करे में जने बाबू करे सदका बो अब्दुल कर एहतराम अबे जोने थे अबो भी अबो
अदल कर एहतराम अबे जो ने पे अबो भी अबो तोखे कराई के यूं बहारियों दोए पंजे मथिड़े ते तगारियों तोखे कराई के यूं बहारियों दोए पंजे मथिड़े ते तगारियों। अॼु ख़बर त पहिरियां अमल जी शान में मुझे जान छॾां हिननि मां आयो आहियां अबे जी तरफ़ ॾिसूं पिया के हंध ते हिकिड़ो जवान मिलियो उन चयो त अलहमदुलिल्लाह मां ॾाढो सुठो आहियां ॾाढो अलहमदुलिल्लाह मूं वटि माल आहे लेकिन चाहत न आहे दिलि न आहे सुकून न आहे को। उन खां पुछो वियो त ॾे ख़बर वाला सभु कुझु निमाज़ पढ़ंदे से मां निमाज़ बि पढ़ंदो आहियां। अच्छा निमाज़ बि पढ़ंदा आहिनि। पोइ मूं पंहिंजे साईं खां पुछियुमि साईं कारी मोहम्मद जावेद मुल्तानी जंहिंखे हिते आणणु चाहियूं पिया लेकिन पाण हिते न हुयो पंहिंजे ॻोठ बि हुयो मुल्तान बि हुयो त हुन चयो त हुन खां पुछी ॾिस वालिदेन अथसि। हुन खां पुछ वालिदेन अथई हा साईं वालिदेन आहिनि अमल छॾे वई आहे बाक़ी अबो आहे। पोइ अबो किथे आहे साईं उन जो घर अलॻि आहे मुंहिंजो घर अलॻि आहे। इन छो छाजे लाइ हू तोखां माल पियो वठे छा पियो वठे तूं बि उनजो आहीं तुंहिंजो माल बि उनजो आहे सभु कुझु तुंहिंजो उनजो ई आहे। अज़ीज़ानी मन रिवायत में थो अचे कारी हुजे आलिम हुजे हाफ़िज़ हुजे गाज़ी हुजे शहीद हुजे कुझु बि हुजे जेसीं ताईं अबो अमा नाराज़ थियसि त कॾहिं बि जन्नत में न ईंदो। हज़रत अलक़मा रज़ी अल्लाह ताला अन्हु मुंहिंजे प्यारे नबीअ जो प्यारो असहाबी आहे। कुझु असहाबी आया या रसूल अल्लाह तव्हांजो प्यारो असहाबी अलक़मा रज़ी अल्लाह ताला अन्हु वो सकरात जी हालत में आहे या रसूल अल्लाह ज़ुबान ते कलमो जारी नथो थिए या रसूल अल्लाह हलो ॾिसो वञे मदीने जो मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम आया अलक़मा जी ज़ुबान ते कलमो जारी कोन थो थिए महिरबानी कजो उथ जो न उथो त मुंहिंजो सॼो ख़्यालु तव्हां ॾे थो हलियो मूंखां सभु कुझु विसरी थो वञे। अलक़मा जी ज़ुबान पे कलमो जारी कोन थो थिए अज़ीज़ने मां हबीबे मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम आया अरशद निहारे मुंहिंजा वालिदैन ज़िदन या रसूल अल्लाह अबो शहीद थी वियो आहे हिकिड़ी कुराड़ी जी जल अमल मौजूदु आहे उन कुराड़ीअ खे आंदो वञे जॾहिं उन कुराड़ीअ खे आंदो वियो जने कुराड़ीअ खे आंदो वियो मुझे आका फरमायो मदीने जे मीर फरमायो ए कुराड़ी ये तुझो बचड़ो आ जी या रसूल अल्लाह ये मुझो बचड़ो आ ॿुधाए त तोसां कीअं हलंदो हुयो पंहिंजे अबे सां कीअं हलंदो हुयो मुंहिंजा आका या रसूल अल्लाह मूंसां इहो सही कोन हलंदो हुयो मूं हिनखे निपायो मूं हिनखे पाकियो हिनखे जवान कयो हिनजी शादी कराई हिनजी जॾहिं शादी कई मेरी कुंवार घर में आई उन जूं ॻाल्हियूं ॿुधी करे उन जी ॻाल्हियुनि खे वॾी तरजीह ॾींदो हुयो मुंहिंजूं ॻाल्हियूं हेठि कंदो हुयो मुंहिंजूं ॻाल्हियूं हेठि कंदो हुयो। आका फरमायो त ए अम्मा माफ़ करेसि या रसूल अल्लाह दिलि मुंहिंजी कोन थी चए माफ़ कयांसि ॾिस माफ़ करेसि या रसूल अल्लाह इहा ज़ुबान त माफ़ करण ते देरि कान कंदी दिलि मुंहिंजी कोन थी चए त मां हिनखे माफ़ कयां ज़ुबान ते कलमो जारी अञा कोन थो पियो थिए। अलक़मा जी अमर बि उते मौजूदु आहे। आका फरमायो बिलाल ए अब्दुल्लाह बिन अब्बास जी या रसूल अल्लाह वञो काठियूं मेड़े अचो जॾहिं काठियूं मिड़ण विया हलिया बिलाल किन तरफ़ वियो हलियो
हजरत अब्दुल्ला बिन अब्बास हिन तरफ वयो हलियो को अवसाबी हिन तरफ हलियो वयो छा जिला छो काठी मेरण जे लाइ वे उथे बीठा ने साहबी भी उथे बीठा नो कुराड़ी भी उथे बीठी आ अजीजन मा जने मुझे आका मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम प्रेच करन कुराड़ी पे फरमाया कुराड़ी माफ कोन कयो बिलाल काठी मेरण वयो असाबी सजा काठी मेरण वया हलिया कुराड़ी सवाल कयो या रसूल अल्लाह यो काठी छा जिला यो काठी छो न काठी के छा कंदो बिलाल भी अची वयो हजरत अब्बास भी अची अब्दुल्ला बिन अब्बास भी अची वया असाबी काठी मेरे जल्दी जल्दी तैयार थी आया मुझे आका फरमायो ये काठी मु गड कयो अने इन जे लाइ गड कयो अज अलकमा के छडणो नाए को ओ कुराड़ी अज अलकमा के छडणो नाए को या रसूल अल्लाह छा थी दो तुझे अखिन जे सामो अलकमा के बाग में साड़ियो भी दो दुनिया वारन के खबर पवे जेके मुझा अचण वारा उम्मती जेके तमाम वेठायो या इन आइडियो जे जरिए या वीडियो जे जरिए या इन लाउड स्पीकर जे जरिए सभी बुधन पया अजीजन मा वो असहाबी हुयो असहाबी जो तमा के खबरे तरतबो के दुआ हाफिज़े कुरान भी हुदो आलिम भी हुदो सब कुछ हुदो लेकिन जुबान ते कलमो को न तो जारी से मुझे आका फरमायो बाग में साड़ियों पी दो तुझे अखिन जे सामो बाग में साड़ियों पी दो मुझे आका मामा आया मुझी मांगता कौन बर्दाश्त करे सगंदी मुझो बचड़ो अलकमा नडड़ो हुयो अलकमा जॾहिं नंढड़ो हुयो हिन जे पेर में कंडो लॻो हुयो मां अमल बर्दाश्त कोन कयो हुयो या रसूल अल्लाह हेॾे बबड़बा में साड़ियो वींदो मां आहियां कीअं बर्दाश्त करे छॾी सघंदसि या रसूल अल्लाह मुंहिंजी दिलि बि माफ़ कयो मुंहिंजी ज़ुबान बि माफ़ कयो मुंहुं बि माफ़ कयो जॾहिं अंबड़ अलकमा पंहिंजी बचड़े के बख्श कयो माफ़ कयो अर्श जा दरवाज़ा खुली वया इज़राइल पहुची वयो न साहु तो न ॾिठो न साहु मुंहुं ॾिठो रूह कब्ज़ करे खणी वयो कलमो बि जारी थी वयो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अंदाज़ो लगा जे के असहाबिया के जेको मुझो आका शहनशाह मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिज के इशारो पे जन सिज पंहिंजी जगह छॾे करे वापस साॻी जगह ते पियो अचे पियो शायद कोन पियो अचे ॻाल्हायो ई नथा अचे पियो कुझु त ॻाल्हायो अचे पियो इन चंड के आंगुर जे इशारे सां बटकर थी वियो या कोन थियो थी वियो न जॾहिं आंगुर जे इशारे सां सिज पंहिंजी जगह छॾे करे असुल जगह ते जेका हुनजी जगह पे न हुई हजरत अली मुर्तजा शेर खुदाई किस्सो ज़हन में बीठो आहे हींअर कोन थो ॿुधायां बाद में इंशाअल्लाह ताला अल्लाह साईं चाहे त ॿुधाईंदुसि लेकिन इहो ॿुधो हूंदो तमामु चंड ॿ टुकर थी सघे थो मदीने जो मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजो सुनो आका उन असाबीअ खे जेकॾहिं आंगुर जे इशारे सां या आंगुर खणण हा ॿुधा त कलमो जारी थी सघे पियो या कोन पियो थी सघे पियो कोन पियो थी सघे शायद ॻाल्हायो ई यार नथा छा थी वियो आहे तव्हांखे थे पियो तव्हां बयानु कोन था कयो मां वेठो आहियां कंहिंखे सॾु कोन थो कयां ॾिसो हज़रत इब्राहिम खलीलुल्लाह हज़रत इब्राहिम खलीलुल्लाह अल्लाह ताला जो प्यारो नबी आ प्यारे पंहिंजे पुट खे हज़रत इस्माइल खे
जॾहिं ज़बह करण जी तयारी कयूं ॿुधायूं किसो माण्हू वञनि था तंहिं महिल वरी तोखे कराई केॾियूं बहारियूं धोए पंहिंजी मथीड़े ते तगारियूं लोग समूरो लपजूं हले कया बाप मिठो भी लपो अदल कर एहतराम अभी जो नेठ अबो भी अबो अदल कर एहतराम अभी जो नेठ अबो भी अबो कदर अबे जो तनखा पुछा कयो जनका अबो नंढपिण में जुदा थियो वालिद जनका विछड़ी वञे सो छोरो चिनो सॾिबो अदल कर एहतराम अबे जो नेठे अबो भी अबो अदल कर एहतराम अबे जो नेठे अबो भी अबो अदल कर एहतराम अबे जो नेठे अबो भी अबो हिकिड़ी नात पढ़ी संगीत वारो ॾींदासीं सदा दिल चए